छत्तीसगढ़ बर पौरी पावन, कहाँ कहाँ ले महिमा गावन। छइहां भुइयां मोर सबे सुघर हे, मोर छत्तीसगढ़ आगर हे, मोर छत्तीसगढ़ आगर हे। गांव गांव में शीतला मैया, मायू मयारुक उजागर हे। उत्तर दक्षिण पूरब पश्चिम, माता के मया बराबर हे। मोर छत्तीसगढ़ भर पौरी पावन, कहाँ कहाँ ले महिमा गावन, कहाँ कहाँ ले महिमा गावन। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमर मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन, तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ आज हमर बीच में बैठे हे जिला बालोद के सुप्रसिद्ध उद्घोषक गजानंद डठेना जी हे, जोन मन ह ये अंचल में, ये क्षेत्र में काफी प्रसिद्ध हे। एमन के जो है मंच संचालन लगातार अलग-अलग मंच मन में हमन ला देखे बर मिलथे और साथ ही साथ एमन ह रामायण में जो है टीका करथे, व्याख्या करथे और अलग-अलग जो है विधा से एमन ह जुड़े हुए हे। तो आज इखर सन हमन ह गोठ बात करबो अउ जानबो इखर बारे में। तो संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये इंटरव्यू में। तो अब ज्यादा देर ना करते हुए सीधा हमन ह गोठ बात करथन गजानंद डड़सेना जी से। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। स्वागत है, आप जन के स्वागत है। सर, आप मन के जो उद्घोषक के भूमिका ला हमन ह लगातार देखत आत हन, अउ आप ये क्षेत्र में काफी प्रसिद्ध हो और छत्तीसगढ़ के अलग-अलग कोना में लगातार आप मन के ये जो मंच संचालन के काम ह चलत है। जी, जी। बात करबो ये जो है आप मन के पहली जन्म के, तो जन्म आप मन के कहाँ होय हे, कौन गांव होय हे, एला बताओ। वैसे तो मोर पैतृक जन्म गांव मोर घिनच है। सन 1965, 9 सितंबर 1965 में मोर जन्म होय हे और गांव घिना में मैं हर 8वीं तक पढ़े हूँ। ओकर बाद 9वीं पढ़े बर हम मन हर पहुँच गए अर्जुंदा। वही समय अर्जुंदा में का होइस कि सुरेगांव में भी हाई स्कूल खुल गए, तो सुरेगांव में हम मन ला जतिक घिना के लड़का गे रहे, सब ला हम मन ला वहाँ सुरेगांव में एडमिट कर दिस। तो सुरेगांव में मैं सन 1984 में हर पुराना पाठ्यक्रम में मैट्रिक 11वीं पास हूँ। ओकर बाद मैं दिग्विजय महाविद्यालय राजनांदगांव में बीए फाइनल पास करेंव और ओकर बाद एमए भूगोल करे बर मैं विज्ञान महाविद्यालय दुर्ग में मैं एमए भूगोल करेंव। तो आप मन के पढ़ाई लिखाई एमए आप भूगोल तक करे हो? जी, जी, जी। जी। तो अचानक से जैसे हम बात करबो, आप मन के जो है रुचि जो है मंच संचालन की ओर कैसे बढ़िस हे, का कुछ घर परिवार में कलाकारी के प्रति जो माहौल रहिस हे, ओला बताओ, और शुरुआत कैसे करे हो आप हम उद्घोषण के जो है भूमिका में? वैसे तो घर में हमर कोई कलाकार नहीं रहिस हे, हमर पिताजी एक टीचर रहिस हे, शिक्षक रहिस हे, ओकरे संस्कार से, माँ बाप के संस्कार से मोला धर्म के प्रति, राम रामायण के प्रति मोर मन एकदम लगाव हो गया। एकर बाद जैसे हम हाई स्कूल में रहेन तो वहाँ फंक्शन चले, वो फंक्शन में गीत में या कहीं में सब भाग लेन और मोर गुरुजी मन कहे कि गजानंद, तोर आवाज़ बहुत बुलंद है, बढ़िया बेस निकलथे तोर आवाज़ में, ते हर उद्घोषक के काम कर। मनकी से जे पी शुक्ला प्राचार्य रहिस हे, वो हर हमेशा मोला बोले, ते संचालन कर, ते उद्घोषक बन, और मोर आशीर्वाद है बेटा, ते आगे चल के उद्घोषक काम करबे। ये मोला जे पी शुक्ला जी मनकी वाले प्राचार्य रहिस हे, ओकर से मोर पहली आशीर्वाद मिलिस। अच्छा। ओकर बाद जब भी स्कूल में फंक्शन होए, कोई भी कार्यक्रम होए, तो माइक में पकड़ों और मैं संचालन करों। वहीं से मोर संचालन शुरू होए। ओकर बाद मोर गांव में 1982 में एक नाटक मंडली गठित करे, जेन नाटक के रचनाकार रहिस स्वर्गीय गजेंद्र सिंह जी निषाद। अब ओकर मार्गदर्शन में मैं पार्टनर के रूप में काम करत रहें और जब ओकर तबीयत भी खराब हो जाए तो माइक ला मोला दे और ये बोले कि गजानंद, तय ह तोर पाठ ला कोई दूसरा कलाकार ला दे दे और ते ह मोर जगह माइक ला संभाल। तो मैं माइक ला वहीं से मैं धरे के चालू करों और जो भी मति में आए मैं संचालन करेंव। बहुत दिन तक किसान के मंदिर खेत अउ कोठार नाटक ला चलाएंव अपन संचालन में। एकर बाद अचानक 2010 में हमर गुरुदेव के निधन हो गए और ओकर बाद पूरा भार भरोसा मोर में आ गए और बहुत पुराना रामायण मंडली चलात रहिस हे। अब वो रामायण मंडली में हम मन इसने गाए बर जान, सब झोंके बर जान इसने। अब ऐसे चलत, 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 चलत अब थोड़किन मोला ज्ञान आइस, और ज्ञान आइस तो मैं हर टीका करे के शुरू कर देंव, व्याख्या करे के शुरू कर देंव। और जब व्याख्या करे के शुरू करेंव तो 1987 में हमन सबसे पहली रामायण के प्रतियोगिता करेन। सबसे पहली ये एरिया में कहीं भी रामायण के प्रतियोगिता नहीं होत रहिस हे। तो हमन लगातार 87, 88 और 90 तक, 3 साल तक हमन रामायण के प्रतियोगिता करेन और वहीं से मोर धर्म मंच के उद्घोषणा, धर्म मंच के संचालन वहीं से शुरू होय। शुरुआत में आप मन कोन ला देखव मंच संचालन करत, त लगे कि महूं ओकरे जैसे? हाँ, हाँ, हाँ। एक दुर्ग के मिश्रा आए रहिस हे। दुर्ग के मिश्रा जी के मुलाकात मोले भुरका भाट लगे हे, अड़गहान भुरका भाट। वो भुरका भाट के मंच में मोला दुर्ग के सिकोला भाटा के मिश्रा जी, मिश्रा जी के बानी ल मैं सुनों और सुनों त मन लगे कि अइसन तो महूं बोल डारतेंव, अइसन तो महूं गोठिया डारतेंव। बस वहीं से मोला होइस। ओकर बाद मैं अपन गुरु ल केहेंव, निषाद जी ला, कि ए गा महूं हर रामायण वामायण के संचालन करतेंव त बनतिस का? तब वो कहते, हाँ गजानंद, बन जाही। बहुत बड़े, चल मैं रामायण के एक ठन दोहा चौपाई ल बता देत हूँ, वही दोहा चौपाई ल तो बोलबे, अब ते रट डार। अब वो टाइम काय पढ़ाई चलत रहय, तो दोहा चौपाई ल मैं रटों, रामायण ला खोल खोल के रटों। और वहीं से मैं हर एक एक दोहा, एक एक चौपाई ला, जैसे मंडली आए ना, मंडली आए प्रसंग के अनुसार मैं हर संचालन करों। और आज भी मैं कोई अगल बगल कोई मैं शेर शायरी नहीं मारों। कहीं भी मैं मंच में जाऊं, शेरो शायरी में आज के जो लइका मन मारथे, अइसन शेरो शायरी में मैं रामायण के अंदर जैसे मंडली आथे ना, मैं अपन अनुसार कविता बना लेथों। अच्छा। बस यही मोर खासियत है, कविता बनाना और आवाज में बुलंदी देना। और यही बुलंदी आवाज से ही गजानंद के पहचान है। जैसे मैं माइक पकड़थों, मोर आवाज एकदम बुलंद आ जाथे और बेस आथे, तो आदमी मन वहीं से ताली बजाना शुरू कर देथे। और आज भी मैं जहां जहां गया हूं, 14 साल, 15 साल लगातार एक एक गांव गे हूं। अभी मैं हर एक गांव जात हूं, ये पर खरथुली बालोद के पास, वहां मैं 16 साल लगातार गया हूं अभी तक। और जब तक मैं नहीं जाऊं, तब तक वो गांव कार्यक्रम नहीं होय। गांव भर के मन बैठक करके घिनक डड़सेना लाबो, घिनक डड़सेना लाबो, ऐसे कहि के मन ह सब, तब मोर कर आथे ओ मन ह, तब नेवता मानथों, तब जाथों। और घर में जब तक मोर कर नेवता नहीं है, तब तक मैं कोई भी मंच में माइक नहीं पकड़ों। मोर एक खासियत है। मोर गांव में भी अगर कोई का कार्यक्रम होथे, ये माइक ला पकड़ गजानंद कही तभे पकड़हूं, नहीं जबरदस्ती में कोई कर जाके माइक नहीं पकड़ों। मोर एक जीवन में खासियत है। आप मन के बुलंद आवाज ला हमर दर्शक मन सुनना चाहत हे, थोड़ा से झलक दिखाते हो सर। जी, मैं एक कविता के भाव रखत हूँ। छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ भर पौरी पावन, कहाँ कहाँ ले महिमा गावन। छइहां भुइयां मोर सबे सुघर हे, मोर छत्तीसगढ़ आगर हे, मोर छत्तीसगढ़ आगर हे। गांव गांव में शीतला मैया, मायू मयारू उजागर हे। उत्तर दक्षिण पूरब पश्चिम, माता के मया बराबर हे। मोर छत्तीसगढ़ भर पौरी पावन, कहाँ कहाँ ले महिमा गावन, कहाँ कहाँ ले महिमा गावन। गांव झलमलम गंगा मैया, गांव झलमलम गंगा मैया, जोर शोर हे भारी। बारो महीना जुरे भगत मन, चैत कुमार मंझारी, चैत कुमार मंझारी। ऐसे तो निसदिन सेउक जाथे, दर्शन बर ओरी पारी। दुख दर्द और काया कलेश के, बड़ होथे गा उपचारी। जय हो मोर गंगा मैया, जय हो मोर गंगा मैया, जय हो मोर गंगा मैया। डोंगरगढ़ में बमलेश्वरी ह बइठे, डोंगरी म छत्तर ताने। रोजे सांझे बिहाने सेवक मन सेवा बजाथे। अइसन हे मोर बमलेश्वरी दाई, जिहाँ छत्तीसगढ़ बर जोर हे, छत्तीसगढ़ बर जोर हे। मोर छत्तीसगढ़ भर पौरी पावन, कहाँ कहाँ ले महिमा गावन, कहाँ कहाँ ले महिमा गावन, कहाँ कहाँ ले महिमा गावन। क्या बात, बहुत सुघर सर। सर, जैसे बात करबो, जो आप मन ह मंच संचालन करथव, बहुत ऐसे जो है समय मौका आप मन ला घलोक मिले होही, जहाँ बहुत ज्यादा जो है भीड़ रहिस होही दर्शक मन के। जी। तो कभू कभू जैसे हम बात करबो, ज्यादा भीड़ है, ज्यादा पब्लिक है, तो कभू ऐसे झिझक या कोई हिचकिचाहट ऐसे घलोक आप मन ला ऐसे अनुभव होथे? एक बात बताऊं सर, जेन उद्घोषक मंच में पहुंच गे अउ पब्लिक ला देख के झिझक गे, वो हर उद्घोषक या संचालक काम नहीं कर सके। काबर? पूरा पावर रथे उद्घोषक के। मंडली ला बैठालना, मंडली ला विदाई करना, यहाँ तक से आयोजक समिति वाले भी दूर रही, पर पूरा भार भरोसा उद्घोषक के ऊपर रथे। कैसे पब्लिक ला संभालना है, कैसे पूरा आम जनता ला बैठारना है, वो पूरा उद्घोषक के ऊपर रथे। और उद्घोषक के एक सबसे बढ़िया मैं बताना चाहूँ, राग होना चाहिए, एक गला होना चाहिए, बस हर शब्द में कवित्व के भाषी होना चाहिए, हर वाणी में कविता के भाव निकलना चाहिए। कहिस ना, भाव का भूखा हूँ, भाव ही एक सार है, भाव से मुझे भजे तो भव से बेड़ा पार है, भव से बेड़ा पार है, भव से बेड़ा पार है। वाकई में पूरा व्यवस्था जो संभालथो आप मन हा, जैसे मंच संचालन करथो, तो पूरा दर्शक मन के और सबके जो है नजर हा उद्घोषक मन ऊपर रहिथे। जैसे हम बात करबो सर, आप मन हा ज्यादातर कैसन टाइप के मंच जो है में हा संचालन करथो? मैं हर जैसे मैं माइक पकड़थों, मैं मंडली देखथों कि ये मंडली कुछ शहरी क्षेत्र से आए हे या एकदम देहात से आए हे। शहरी क्षेत्र आगे ना, तो मैं हर शुद्ध साहित्य हिंदी से भी कर देथों। और हमर गांव देहात के भी चलत फिरत हे, बिल्कुल मैं ठेठ ठेठ छत्तीसगढ़ी भाषा में भी मैं मंच के संचालक करथों। वही कहेंव ना, बढ़िया सुग्घर बेरा हे दाई हो राम भजन के, रे मन राम में रस जा, अंग अंग प्रति अंग में राम ला, गहना गुरिया कस कस जा। जुग जुग बीत गे मोर दाई हो, रोवत धोवत अउ राम कृपा ले हंस जा। चित्त में चारों पिरोहिल हे मोर भैया हो, तो गजानंद के मान ज कहना, गजानंद के मान ज कहना। बस एकदम ठेठ छत्तीसगढ़ी में भी मैं संचालन करता हूँ। जी, जी। एक बात अउ कहूँ, रसना में रसे राम हे मोर दाई हो, नैना में बसे राम हे, जीवन में हंसे राम हे, बस राम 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 हे, राम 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 हे, राम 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 हे। क्या बात सर। सर, अपन बारे में अपन बताओ, अभी का काम बूता करथो आप मन हा? वैसे तो मोर मेन कार्य कहे जाए, मोर काम बूता कहे जाए, मोर खेती किसानी है। वैसे मोर सियान मन, मोर बाबूजी, मोर पुरखा के बदौलत अपन पेट पाले बर किसानी है मोर घर में। बस वही किसानी में ज़्यादा ध्यान देथों। अउ मैं समय निकालथों तो जैसे कि रामायण में जाना है, कोई जगह छट्ठी बरही कार्यक्रम रामायण लेके जाना है, वहाँ जाथों। लेकिन मेन मोर कार्य है किसानी। हाँ। परिवार में बात करबो तो कौन कौन रहिथो अपन, के झन बाल बच्चा है? परिवार में हम मन अभी एक में हन, सब तीन भाई होथन। तीनों भाई में मोर बड़े भैया भिलाई में बीएसपी में है और मैं मंझला हूँ और छोटे भाई सहायक प्रबंधक है सहकारी बैंक में। और हम सब अपन पिताजी के साथ में रहिथन। और मोर पिताजी है तौन 1996 से टीचर से रिटायरमेंट है, आज भी मोर पिताजी है। और वही 97 फरवरी में अकस्मात मोर माँ के निधन हो गे। और निधन होए के बाद अतिक पढ़े लिखे होए के बावजूद भी मैं हर अपन मन ला अपन घर के प्रति रख के मैं हर, सब मन कथे ना, सर्विस में दौड़थे, सर्विस में दौड़थे, लेकिन सर्विस मोर पीछे दौड़िस। अब आप ओला छोड़े हो। अब मैं ओला छोड़े हूँ। हाँ, आज भी मोर कथे, ते पुराना एकदम सन 1989 में एमए करे हूँ और 1989 में एमए करे हूँ, आज तक ते कैसे बैठे डड़सेना जी? बैठे नहीं हो भैया, मैं खुद बैठे हूँ। जी। हाँ, नहीं तो आज के वो जमाना 1989 के मैं हर एमए करे हूँ, और आज भी मैं कहीं न कहीं तो मोर लगतीस। बिल्कुल, बिल्कुल। हैं, पर मोर मन हर मोर घर के तरफ एकदम रिझाव हो गे, और रिझाव होए के बाद आज तक ऊपर वाले कृपा ले मैं खेती किसानी करथों, और मोर घर में बढ़िया हम मन एक मुश्त एक परिवार हन। मोर एक बड़े लड़का है, जेकर नाम भूपेंद्र कुमार डड़सेना है, जेन बिलासपुर में पीएससी कोचिंग करत है। एक गुड्डी है, वो दुर्ग में एमए भूगोल, बीएड कंप्यूटर करके अभी नेट सेट की तैयारी करत हे, वो भी दुर्ग म रथे। बस एक लड़का है, एक लड़की है, बहुत अच्छा मोर परिवार है। सब परिवार परमात्मा के आशीर्वाद से बहुत बढ़िया, सब प्रेम हमर बाबूजी के संस्कार से होए हे, हमर माँ के संस्कार से हमला मिले हे, और माँ के संस्कार मिले हे तब तो आज दुनिया में वो मंच ले वो मंच में जात हूँ, जगह जगह मान और सम्मान होत हे। जी। सर, आप मन अतेक बछर ले जो है मंच संचालन करत आत हव। जी। बात करबो तो मान सम्मान के, चाहे वो सामाजिक के क्षेत्र के बात करन, चाहे छत्तीसगढ़ शासन के तरफ से आप मन ला कैसन कैसन जो है सम्मान मिले हे, जैसे बात करबो तो? तो मैं सम्मान के बारे में बता देना चाहूँ। सबसे पहले जब छत्तीसगढ़ राज्य गठन होइस, ओकर पूर्व जब मध्य प्रदेश, एमपी चलत रहिस हे, वो टाइम मोला दो सम्मान मिले रहिस हे और दोनों सम्मान मध्य प्रदेश शासन से प्राप्त होए रहिस हे। एकर बाद जैसे ही छत्तीसगढ़ राज्य बनिस, प्रथम मुख्यमंत्री माननीय जोगी जी रहिस स्वर्गीय, वो मोला गरियाबंद के मंच में सम्मानित करिस। एकर बाद जब भाजपा के शासन आइस, तो भाजपा के शासन आइस तो मोला उतई के मंच में, स्वर्गीय हेमचंद यादव द्वारा मोला उतई के मंच में बहुत सम्मान मिलिस मोला, उत्कृष्ट उद्घोषक के नाम से मोला सम्मानित करिस। गंगा मैया के मंच से भी मोला सम्मानित होए हे। और सन 2013 में धमतरी के मंच में मोला मानस मणि के नाम से भी सम्मान प्राप्त होए हे। ऐसे तो मोर का प्रशस्ति पत्र, सम्मान तो ऊपर वाले के दया से मोला बहुत सम्मान मिल चुके हे। आज भी अपन आप ला मैं बहुत गदगद मानत हूँ। चलो, कम से कम कोई ओनहा कोनहा में गांव घिना बसे हे, तिहाँ ये अकिंचन उद्घोषक बैठे हे, ओकरो कोई शोर होत हे, बस यही हे। और एकर बाद मैं हर 12 से मैं अपन सामाजिक क्षेत्र में डौंडी लोहारा मंडल में अपन समाज के मंडलेश्वर रहे हूँ। अच्छा। डौंडी लोहारा मंडल में अपन समाज के मंडलेश्वर रहे हूँ 12 से 17 तक। अब सामाजिक आदमी मन घलो मोला कई सम्मान मिले हे। और यहाँ तक से मैं बताना चाहूँ कि सब मन हा वोट देहू वैसे कि घरों घर जाए, पर मैं अभी तक काकरो मुहाटी में नहीं गया हूँ, मोला वोट देहू कहिके। ये मन हा मात्र मोर उद्घोषक के नाम से ही मोला पूरा प्रचंड बहुमत से मोला विजय प्राप्त करवा दीन। पूरा तहसील, डौंडी लोहारा तहसील में, खेरथा जोन है यहाँ पर, खेरथा में हमर चुनाव होइस 2012 में। वहाँ तीन प्रत्याशी खड़े रहे, तीन प्रत्याशी में दो प्रत्याशी के जमानत जब्त हो गए। मैं ह एकदम प्रचंड से विजय हो गए। मैं सोचे भी नहीं रहे हूँ कि मैं अपन जीवन में अति बड़ मोर कलार समाज के, डड़सेना समाज के मैं मंडलेश्वर के पद में मैं आज हूँ। जब मैं मंडलेश्वर रहे हूँ, उस समय मोर समाज के द्वारा बहुत मान सम्मान होइस। एकर हमर सोरा रहे, हमर गढ़ कलार मन के, वहाँ मोर कई बार मान सम्मान होए हे। हाँ। ज्यादातर आप मन के बात करबो, छत्तीसगढ़ के कौन कौन से इलाका में आप मन ह और छत्तीसगढ़ के बाहर के ये बात करबो, तुमन संचालन करे? हाँ, वैसे छत्तीसगढ़ भर में तो जहाँ तक सन 2000 में हमर छत्तीसगढ़ राज्य गठन होइस, ओ समय माननीय स्वर्गीय अजीत जोगी जी मुख्यमंत्री रिहिस, तो ओ समय मात्र 16 जिला रिहिस। और 16 जिला में ऐसे मोर मंच संचालक नहीं होही जे कोई जिला में नहीं गए हूँ, हर जिला में पहुँच गए हूँ, हर जिला में। अभी तक मैं हर मोर मंच संचालन में बता नहीं सकूँ कि मैं के मंच में संचालन कर चुके हूँ। हाँ, न मैं अभी तक कोई डायरी नहीं बना हूँ कि मैं यहाँ जाऊँ, वहाँ जाऊँ। मैं हर बस आ जथे घर में, पूछथे, "डड़सेना जी, ये अमुक तारीख के कार्यक्रम है, तो आपके लेन देन का रथे?" यहाँ तक कि पूछ देथे। तो मैं आज तक मोला 1 रुपया दे देव, मंच में मोला परमात्मा के नाम से एक नारियल और धुर्रा भी धरा दिही, मैं अपन माथ में चंदन लगा के वहां से वापिस हो जाता हूँ। अभी तक मैं मोर जीवन में पैसा के मोहताज मैं हर कोई मंच में नहीं करे हूँ देवांगन जी, कोई मंच में नहीं करे हूँ अभी तक। हाँ, और वही कारण डड़सेना जी आज तक चलत हे। चलत हे। हाँ। आपके अंचल में यही कारण है कि आप मन के प्रसिद्धि है। हाँ, मोर प्रसिद्धता मात्र यही कारण है। हाँ, नहीं तो कही दे अभी तक कोई गांव में कि डड़सेना जी कोई भाव करके आए हे, मैं अभी तक एक साल भी दे देथे, एक नारियल भी दे देथे, मैं प्रेम से अपन पा लेथों प्रसाद के रूप में और मैं हर मंच से विदाई ले लेथों। आप मन ह मानस में तो मंच संचालन करथो, राजनीतिक, सामाजिक और जैसे बात करब लोक संस्कृति, ओमे भी आप मन ह करथो? हाँ, पर अतरी ए, राजनीति से मैं एक कन दूर हूँ। हाँ, और मोर वो का है, मोर संचालन करे बर जाना है, चाहे वो कोई भी पार्टी के हो, मोर संचालन करना है, पर मोर रिझाव कोई एक पार्टी से नहीं है। कोई राजनीति से मोला ओतिक लगाव नहीं है। चाहे अब लोक कला क्षेत्र में कहे जाए तो मैं लोक कला मंच दो तीन बार मैं अपन पापरा वाले के साथ में हर मंच संचालन करे बर चल दे हूँ, लेकिन लोक कला मंच में मोर मन हर वो तरफ नहीं गिस। मोर मन ह मात्र राम रामायण, रामधुनी, जस सेवा और यहाँ तक कि मैं पंथी नृत्य में भी गए हूँ प्रतियोगिता में। और वो भी कहाँ गए हूँ? भिलाई गुरु घासीदास नगर। अच्छा। वहाँ मैं ह पहली रामायण में जाओं, जस गीत में जाओं, तो वहाँ के सतनामी समाज मन कहाय कि डड़सेना जी ल हमर कार्यक्रम में लाबो। तो मोर घर तक आए ओमन ह, वहाँ तक मैं 3 साल लगातार मैं हर पंथी नृत्य में गए हूँ, सुआ नृत्य में भी जात हूँ। अच्छा। हव, यानी मोला कोई भी प्रतियोगिता होए, मोला आमंत्रित कर देथे, तो मैं अपन टूटी फूटी भाषा में वहाँ उद्घोषणा करके मैं आ जात हूँ। जी, जी। जैसे बात करबो, उद्घोषणा आप मन करथव और साथ ही साथ व्याख्या भी आप मन करथव, टीका करथव। जी, जी। अभिनय क्षेत्र में कोई आप मन के रुचि हे? अभिनय क्षेत्र में मैं जब मंच संचालक के कार्य हमर गुरुदेव करत रहिसे, ओ समय में अभिनय भी करत रहे हूँ। गांव में रावण मारे दशहरा टाइम, तो मैं लक्ष्मण के पार्ट करूँ। अच्छा। गांव में कोई नाटक चले, तो मैं राम के पार्ट करूँ, कृष्ण के पार्ट करूँ, यहाँ तक से मैं हर देवी देवता घलो मैं पार्ट करूँ। मैं हर नाटक चले तेन संतोषी माता के भूमिका भी निभाऊँ, दुर्गा के भूमिका निभाऊँ, यानी बहुत मैं हर अभिनय भी कर चुके हूँ। और अभिनय करत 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 ये जैसे जैसे हमर गुरुदेव के निधन होइस, तहन माइक पकड़े, तेकर बाद अभिनय बंद हो गया। अब खुद मैं हर अपन गांव के लइका मन ल जोड़ जोड़ के अपन जस सेवा में ला ला के सब मंच में लात हूँ। जी। सर, जाए के बेरा होवत हे, का कुछ कहना चाहो अभी के जो युवा पीढ़ी हे, मंच संचालन के क्षेत्र में उद्घोषणा जो है के भूमिका में ओमन ह नजर आना चाहत होही, तो आज के युवा पीढ़ी मन ला आप मन का कुछ संदेश देना चाहो? आप मन के लंबा अनुभव हे। जी, अब आज के युवा पीढ़ी ला मैं एके ठन करबद्ध निवेदन करके मैं संदेश देना चाहूँ। धर्म मंच होथे, धर्म मंच के एरो सेरो शायरी आज के युग में मारथे, ओ शोभा नहीं दे। और मैं तो अपन संचालन में जैसे कोई मंडली आत हे, अब वो मंडली ला प्रसंग मिल गए, बालकांड के कोई भी प्रसंग मिल गए, तो मैं प्रसंग के अनुसार उद्घोषणा करना चाहिए। जो प्रसंग ओला मिल गए हे, मान लो राम बनवास मिल गए हैं या सीता हरण कोई मिल गए हैं, तो ओकरे आधार में उद्घोषणा करना चाहिए। यही संदेश मैं आज के युवा पीढ़ी जो उद्घोषक बन बन के मंच में आत हे, वो मन ला यही संदेश देना चाहूँ कि एरो सेरो शायरी मंच में शोभा नहीं दे, धर्म मंच में शोभा नहीं दे। भाई, दो-दो दिन तक उतक खर्चा करके धर्म के प्रति सब बढ़िया लगाव हे, और ओमे ते आज के परिप्रेक्ष्य में जोन भी शेरो शायरी मारथे, वो शोभा नहीं दे। करबद्ध निवेदन मैं यही करना चाहता हूँ आज के उद्घोषक भाई मन से कि शेरो शायरी ना मार के अपन प्रासंगिक उद्घोषणा करे। बस यही मोर एक छोटे से संदेश हे। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन कीमती समय निकाल के हमन ला समय देहो, गोठ बात करे, ओखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, आप मन मोर अंगना में आओ, मोर डेहरी में आओ। मैं तो आज अपन आप ल अइसे समझत हूँ कि परमात्मा के जब असीम कृपा होथे तभे अतिथि घर में आथे। और आज हरदेलाल जी के भाठा मंडाई है और ओमे आप मन भी आओ। मैं आप मन ला मोर घर के अंगना में बहुत बहुत स्वागत करत हूँ और मया दया दुलार ये डड़सेना जी के रखे रहू जीवन में। बस आप मन कहीं भी जाओ, एक बार डड़सेना जी ल बता देव कि डड़सेना जी हम यहाँ आथन, मैं आप मन के नाम सुनते ही मैं दौड़त चले जाहूँ। बस मैं आप ला एक देवता बरोबर एक दर्शन दियो। आप बड़े हो, आदरणीय हो। बस आप मन आ मोर अंगना में, मोर बहुत आनंद लगिस, बहुत खुशी लगिस। मोर टिकरी वाले जोन हमर डेढ़सारा जी के लड़का है, वो खबर बताइस कि मोर मितान चैनल वाले पहुंचत हे फूफा जी घर में रहो, मोर बड़ा आनंद लगिस, बड़ा खुशी होइस कि चलो मोर अंगना में कोई तो आत हे। जी। हाँ, और मैं तो आज तक मोर जीवन में जो भी अतिथि आ जाथे, ओला मैं बिल्कुल भगवान के तुल्य मानथों, ईश्वर के तुल्य मानथों। अतिथि देवो भव। बस अतिथि देवो भव, भारतीय संस्कृति के हमर जो ये, बस वही अतिथि देवो भव। जी, हमू ला आप मन से मिलके बहुत खुशी होइस सर, और आप मन समय देहो ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तो संगवारी हो, ये दिन हमारे बीच में सुप्रसिद्ध उद्घोषक गजानंद डड़सेना जी, जेखर से हमन ह गोठ बात करेन और आज आप मन ला गोठ बात के माध्यम से बिल्कुल सर के बारे में जाने बर मिलिस होही। तो हमर ये इंटरव्यू, हमर ये गोठ बात आप मन ला कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही तो ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहू, लाइक करहू, कमेंट करहू और मिलथन और नवा कलाकार के संग में। देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।